भाषा व कला संस्कृति म्वाकेनु, झी अजिबाज्यापिन्त माया यायेनु। भाषा व कला संस्कृति म्वाःम्वात धाःसा झीगु नेवाः जुयायागु अर्थ हे दइ मखु। अथे जूगुलिं जि ज्याझ्वः न्ह्याकामि जि राजु। अले जि रञ्जना। झी अजिबाज्या ज्याझ्वःखे स्पोन्सर यानादीगु खः अमुल साउन्ड सर्भिस मध्यपुर थिमि नं। झीत सभा समारोह गोष्ठी अले भ्वय् ज्याझ्वलय् बांलासे च्वंगु साउन्ड सिस्टम माल धाःसा छिकपिन्सं अमुल साउन्ड सर्भिसयात स्वापू तयादी फइ। अन या फोन ल्याः खः 9851082231, अमुल श्रेष्ठ, वय्कःयात स्वापू तयादी फइ। थौंयागु झी अजिबाज्या ज्याझ्वलय् चाहिँ झीसं थन अजिबाज्यापिं नाप खँल्हाबल्हा यायेत याछेँ त्वालय् वयागु खः। याछेँ त्वालय् अजिबाज्यापिनिगु खँल्हाबल्हा न्यंकेगु ला जुइ हे जुइ, लिसें लिसें बांबांलाःगु नेवाः म्येत नं छिकपिन्त न्यंकेगु जुइ। अजिबाज्यापिन्त नापलाकेगु झ्वलय् थौं न्हाचः धाये धुंकल, याछेँ त्वालय् वयाच्वंगु दु, छिकपिन्त नापलाके झासँ। झी ज्याझ्वः अजिबाज्या छिकपिन्सं स्वयादी फइ भादगाउँ टेलिभिजन व नमस्ते टेलिभिजनय्। अजिबाज्यालिसे खँल्हाबल्हा याःगु खः कि मखु ले थौं? ज्याझ्वः झी अजिबाज्या नां हे जुल। अथे जूगुलिं अजिबाज्यापिन्त झीसं नापलायेगु धयागु वइसिनं, अजिबाज्यापिन्त नापलांग खँ ल्हायेगु, अले सुख दुःख यायेगु, अले रं झी न्ह्याइपुसे च्वंकेगु जुइ हे जुल नि। पक्का नं नु, अजिबाज्यापिं झीत हे ल्वहं च्वंगु दु, वय्कःपिन्सं खँल्हाबल्हा याकन सा। ज्वजलपा अजिबाज्यापिं सकसितं। ज्वजलपा। म्हामफु ला अजिपिं? हँ? म्हामफु ला धायेगु? म्हामफुत, तुति स्यात। तुति स्यात। झी अजिबाज्या ज्याझ्वः थौंया ज्याझ्वलय् चाहिँ याछेँ च्वंपिं अजिबाज्यापिं नाप खँ ल्हायेगु जुइ। अथें तुं थन अजि छम्ह दी, वय्कःयागु नां न्यने। अजि, छिगु नां छु? नां कृष्णमाया। नां? कृष्णमाया। कृष्णमाया छु? कृष्णमाया। लागेनी। लागेनी? ए, लागे जू मखु ला? मखु ला, थर। थर तयेगु खः। अले बाज्या नं दी, बाज्या छिगु नां ले? जिगु अस्काजी लागे, गणेशया हने च्वंछामा। ए, गणेश द्यःया हने च्वंछामा। वय्कलं लागे, छि चाहिँ लागे, वय्कः लागेनी? ए, लागे, लागेनी। अजिबाज्यापिं तसकं न्ह्याइपुसे च्वं। अले अथें तुं थन मेम्ह बाज्या नं दु, वय्कःयागु नां नं न्यने। छिगु नां छु बाज्या? हरिकृष्ण भूमि। हरिकृष्ण भूमि। भूमि। अथें तुं थन अजि नं दी, वय्कःके नं। छिगु नां छु? मया नापी। मया नापी। हजुर। अले छिगु? सितुकय्, सितुखु। नां छु छिगु? सितुखु? लच्छिकुमारी सितुखु। लच्छिकुमारी सितुखु। अले मेम्ह बाज्या नं दी, वय्कःया नं नां न्यने। बाज्या, छिगु नां छु? जिगु नां चाहिँ राजु मानन्धर का। छि ला बाज्या थें च्वंक आंगा दक्व चिक फ्यतुं च्वं जुल नि। दँ झासँ थन बाज्यापिं नाप खँ ल्हायेत। अजि, अले छुया च्वंदिया ले? हँ? छुया च्वंदिया ले? छुया च्वंदिया? अथे सुंक च्वंच्वंक ज्या मरु, छुया ज्या याये मफये। ज्या धकाः धाइदिल छिं, छु ज्या यानादियागु छिं न्हापा चाहिँ? छु ज्या यायेगु? जा फयेगु, नां कायेगु, बां फयेगु, वय्क। न्हापा? मेगु ब्वाने मफयेत। न्हापा छु ज्या यायेगु अजिं? न्हापा ला, न्हापाया ब्वानेगु, वा पियेगु, वा लयेगु, स्व क्वायेगु, थाइ थायेगु न्हापा अजू मत का। अले थाज्या थायेगु झी सुनां स्यंगु ले छिता? नेपाली तामे। नेपाली तामे। सुनां स्यंगु? अमापिसं स्यंता दु। अमापिसं। गुलि तक थाकु ले? भचा भचा, अप्वः याये मफये भचा भचा। अले छु थायेगु? परासी थायेगु ला, गाचा थायेगु ला? याःसां का, जनीसां, परासीसां, नंसां, याःसां थायेगु। अले छि गुलि बजे चाहिँ दंगः व ज्या यायेगु ले? गुलि बजे उबलय् कौरी मसिया। न्हापा घडी मरु ला? कौरी मरु, अन मरु, न्हापा नं मरु। न्हापा न्हापा हल धायेगु दु ला? हलय् प्याखं स्वां नयेगु अथे धायेगु दु? न्हापा मस्या। हलय् वा नये मन्या। वय्कः अजियागु न्हाय्पं भचा तसु मलाःगु जिं ताय्का च्वना। थथे खः झी बुराबुरी जुया वल कि खयां रोगं सुयातं चिचाधीमाः, अले ल्यासे ल्याय्म्ह बुराबुरी सुनानं रोगं चाहिँ मदइगु जुयाच्वना। अले अजि, थौंकन्हय् ज्या याये मलाक? ज्या मयाः, छुं हे मयाः। थथे खः, सदां ज्या याये फइगु नं मखु। झी अजियागु खँल्हाबल्हा ला छिकपिन्सं न्यंका हे दिल। अजियागु खँल्हाबल्हा न्ह्याइपुसे ताल जितः नं, पक्का नं न्हापा टिभी स्वयेगु, अथे फिल्म स्वयेगु छुं हे मरु जक धयादिल। अले घडी स्वयेत नं थाकु जक धयादिल। आः व न्हापायागु ई चाहिँ गथे खः धयाः जिं मेम्ह बाज्याके न्यने। बाज्या, म्हामफु ला? म्हामफु, आनन्द। न्हापाया ल्याय्म्हबलय्यागु ई व आःयागु ई लुमंके महसा, न्हापाया ल्याय्म्हबलय्यागु ई छु लुमं वइ छितः? न्हापाया ल्याय्म्ह जूबलय् लुमंके मफु छगू चिज दइ नि, व छु लुमंकेगु छिं? छु लुमंकेगु? अमा अबुपिसं ब्वाँय् तयातःगु ज्या हला। अय्‌जूगुलिं जि मचालिसें दुःख हे खः का। हजुर। साँझे दुःख मखुला, जिमि न्हापा कां कायेगु, बुज्या सानेगु, च्वल्चा जुयेगु, फैचा जुयेगु, इकं मुयेगु मखुला। उलि याये मफुत धाःसा सुथांसा द्यः द्यः वल धाःसा जा नक मांबापिन्सं बक बक बुँ छ्वइगु। हला। अले जिमिसं थन छुं हे मस्यानि। मस्यानि, जिमित ब्वंकेगु चलन नं मदु, अले स्कुल नं मदु। जि ल्याय्म्ह जुयानि 20 वर्ष दयानि। हलय् ज्या सावांगु खः। उबलय् पहिला 20 पैसा ज्याला बीगु। व हलय् चाहिँ नि जिमित ज्या सावंगुलिं अनुसार ङानु झीत ज्याया उपरय् प्याखं क्यंगु द। ए, न्हापारे छि हलय् ज्या सां देमाक। हलय् अले प्याखं क्यनी हलय् खः? प्याखं क्यनी हलय् झी इतासय् च्वंगुलिं पहिला ज्या सावां कोल्ह पाथाया वांगु का। अले बाज्याया हलय् चाहिँ ज्या छु ले? अन जिमिसं कुलि ज्या सानेगु, अप्वः ल्यायेगु, कीर्तिपुरया ज्या सां वःपुं साहु नये मखं जिमिथाय्। व कीर्तिपुरयापुं वःबलय् साहु नःबलय् जिमिसं चाहिँ नि गुलि माया वंक नयेत धाःसा असाध्य। झी थौंकन्हय् न्हापारे चाहिँ दुःखयां उलि मत थें च्वं, दनि ला न्हापारे थें दुःख दनि? न्हापाया दुःख खन धाःसा, झी चाहिँ नि बायापिसं धायेत मामाकन सरो यंकी धाः, इन्द्रजितया सिकन चाहिँ नि जनता थाहां वं च्वंच्वंगु दु। यक्व सुख दु। अच्छा, अच्छा। 1 घण्टा बजे गना गना संसारय् फिजे जुया च्वंगु दु, मखुला। झीत मामाकन सरो थाहां नये च्वंगु दु, यात। उलि खुसी तया जि। अले झीगु समारोह सभा, अले लिसें लिसें भ्वय् ज्याझ्वलय् चाहिँ झीत साउन्ड बांलासे च्वंगु साउन्ड माल धाःसा छिकपिन्सं अमोल साउन्ड सर्भिसयात स्वापू तयादी फइ। अन फोन ल्याः खः 9851082231 के चाहिँ स्वापू तयादी फइ अमोल साउन्ड सर्भिसयात। लिसें लिसें थन बाज्या छम्ह नं दी, वय्कःयागु खँल्हाबल्हा न्यंके। बाज्या, मांफु? फः हे धायेमाः। थौंकन्हय् छु यानाच्वनादिया ले? थौंकन्हय् सुंक च्वनागु का। ज्या जि छुं मदु, ज्या साने मवः। न्हापारे फःबलय् चाहिँ छिं छु ज्या यानादिउ? फःबलय् चाहिँ जि नं सुयेगु ज्या सानाच्वनागु का। ए, नं सुयेगु। न्ह्यागु नं नं न्हापा न्हापा चाहिँ मिजंतय्सं मिजंतय्गु जक नं सुइवं, मिसातय्सं मिसातय्गु जक नं सुइवं। छिं चाहिँ छु नं सुयादिया? मिस्तय्गु नं सुया, मिजंतय्गु नं सुया। न्ह्यागु नं सुया। न्हापा व आः चाहिँ थ्व झीगु याछेँ त्वः दइ ला थन ता गुलि पाउ थें च्वं? न्हापा स्वयेबलय् यक्व बांलाः तक त्वालय्। अले न्हापाते गथे ले छक्वचा कंदिसँ, थनयागु वातावरण त गथे च्वं न्हापायागु? थनयागु वातावरण न्हापा थ्व धल्चा भजन मदया च्वंच्वंगु का। गन न्हापा दया च्वंच्वंगु का। लिपाते गायब जुल का। मखुला। लिपाते हाकनं चाहिँ सुरु यानाः चाहिँ भजन हालेगु यानाच्वंच्वंगु दु का। आः नं वया थ्व देगलं त्वलं बांलाक ला का। थ्व याछेँ। याछेँ त्वालय् फुक्कसिया ग्वाहालिं बांलाक च्वंच्वंगु दु का। अले छिगु कुलछेँ थन याछेँ खः? जिगु कुलछेँ थ्व हे खः। अले छिगु भिं इहिपा गुलि सालं जू बाज्यायात याद द? जिगु भिं इहिपा जि मचातबलय् जूगु खः। मचातबलय्? गुलि वर्ष ति दइ जुला जूबलय् चाहिँ वर्ष याद दु छिता? अथे 16-17 वर्ष दबलय् ब्याहा जूगु का। 16-17 वर्ष दबलय्। जिं खँ न्यंगु या न्हापा न्हापा चाहिँ झी अजिबाज्यापिन्त नं ब्याहा याना हइबलय् नं बारा नं थःगु व बुराया छेँय् तइगु अथे धइगु न्यंगु मखुला। अले छिगु छेँय् नं अथे जू खः? जिगु छेँय् अथे मजू कि जि काय्‌त थनासिया भम्चा हयाः झीगु छेँय् बारा तयागु दु का। ए, छेँय् बारा तयागु। अले व छकः न्यने मसि वल कि जितः छेँय् बारा तयेबलय् गथे झी म्ह्याय्‌मचात थें तयेगु खः भम्चात नं? अथे हे खः। बारा तयेगु रचना कुनय् माल नि। मल। अले व छाय् अथे जू, थःगु छेँय् बारा मतसें चाहिँ वये धुंगु बुराया छेँय् चाहिँ बारा तये मवः चाहिँ, व समय चाहिँ छु जुया अथे जू? व छु, मचातबलय् निसें भम्चा धने नं, भम्चा हये नं, बारा हे मतनि, अले लिपा तिनि झीगु छेँय् तयागु का। अले न्हापा न्हापा चाहिँ थौंकन्हय् बाजा ब्ययात कि ला झी बाजा थाकः हे ब्यइ नि ला? न्हापाते चाहिँ छु थाकः ब्यइ? जिं छुं हे मथाका। पासापुं दइ नि, काय्‌पुं दइ नि छिगु पाखं छिमेकीत अथवा थःथितिपिनि बाजा गाजा तइबलय् छु बाजा थाकिगु? न्हापा न्हापा मालिं थाकिगु का। मालिं पुया ब्यइगु का। ए, मालिं पुया ब्यइ। अले गाडीखे ताय्‌केगु लागि छुकी ताय्‌केगु न्हापा न्हापा? अले न्हापा न्हापा दुलिखे ताय्‌केगु। दु। दु। दुखे तयाः भम्चा हइगु का। ए, ए, दु धाये मतलब गज्याःगु दु धाये गज्याःगु किसिमया छकः कनादिसँ। दु धाये गज्याःगु किसिम धाये, सिँ छगः द। हजुर। न्यखे न्यमासिनं भम्चा कुबीगु कि, अथे लासा धायेमाल का, दु धायेमाल का। उकी बम्चाराः ग्वतुक हइगु का। ए, थ्यंगः हइगु ला? न्हाय्‌पसि च्वनी फु, अय्‌सां न्हापाते ला? अ चाहिँ ट्याक्सीके फेतुका हइगु, म्हाय् स्याक, अय्‌सां मजाक थ्यंगः हइगु न्हापाते। थन झीगु त्वालय् नं सुयां अथे हउ द? दोलीखे तया? न्हापा न्हापा दत का, मत का, यक्व हे दत का, दुलिखे मत उ। जिमित ला बाज्यां कःदिउ अनुसार चाहिँ हजुर छकः जिमित नं यक्व हे स्वये मस्ति वल का अय् चाहिँ। जिगु पालय् जूसा जितः दुलि तया कबा धाय्‌का नि। पक्का नं न्ह्यइपुसे च्वंच्वंगु दु। थन झी अजिबाज्या ज्याझ्वः याछेँ च्वंपिं अजिबाज्यापिं नाप खँल्हाबल्हा लंच्वनागु खः। आः चाहिँ जि राजुयात सते थन। ज्याझ्वः झी अजिबाज्या, अले अजिबाज्यापिन्त माया यायेगु पति ज्याझ्वः खः। थन जिं छम्ह अजि नाप खँ ल्हायेत ताःगु दु, झासँ। अजि। हजुर। छकः नां न्यने तयादिसँ सा। जिगु नां ला? ज्यू। मया नापी। मया नापी। धायेबलय् झीगु नापी धायेबलय् चाहिँ झी नापीदेखि चाहिँ छु ज्या याइ? अब केश यायेगु, केश च्याकेगु। सां च्याकेगु। सां खायेगु, सां खायेगु, सां च्याकेगु, मिखा सिकाकेगु, बांलाकेगु, ग्वाँय् च्याकेगु, लेक। अले झी मिजंतय्‌त जक सां च्याकेगु ज्या ला कि? मिजंतय्‌त मिस्तय्‌सं नं याः, जिमिसं नं याः। ए, छिकपिन्सं नं याः ज्या? ज्या रोके मयाः। धायेबलय् झी कर्मकाण्डत यायेगु पति ज्याझ्वः जुल का। ज्याझ्वः। अले कर्म फुक्कसित चोखो याये माःगु जुल का। धायेबलय् कर्मकाण्ड यायेबलय् अले सीथाय्, झी खुसिखासि वनेबलय् बुइथाय् दक्वं नं वनेगु ला। मचाबुथाय्। अले मचाबुथाय् चाहिँ छु यायेगु ले? झीगु हे सां च्याकेगु, सां खायेगु, यां वयेगु। सिरका वयेगु। अले झी मिजंतय्‌सं जक याइगु ज्या, छिं मिस्त जुयाः नं, अजि जुयाः नं सां च्याकेगु ज्या यानादी। अटकं यानाच्वनी। अले झीसं गुम्हं थें लुसि नं च्याकेगु अजू नं ज्या याइ व उस्त मयात, मयात। थ्व झी लुसि च्याकेगु अजू चाहिँ छाय् यं धायेत? व लुसि च्याकेगु नां चले यायेत, बौ मरुम्ह धाय्‌क मतय्‌त बौ धाय्‌केत का। कर्म चले यायेत। कर्म चले यायेत याये मज्याल। कर्म चले यायेत जिमिसं मछिक, जि हे मछिक। जि नां अचिं छु धाइ। जि किसन्तय् क्वय् जि हे मज्यू, किसन्तय् च्वय् जि हे याःगु। धायेबलय् अजिं नं वासः नं दय्‌के सया? वासः नं पाके सया। अले दय्‌के नं सया ला? दय्‌के नं सया। छुकिया छु छु वासः दय्‌के सया ले? मचातय् ख्वालय् खिलय् बुखु मवांगु, कलाय् कालय् खिति मवांगु, मिसात मेन्त सुं वःसा लिपा पाकेगु, याःगु। थ्व वासः चाहिँ छिं सय्‌कः तयादियागु, मेपिन्सं नं स्यं दियागु दु ला कि? मस्यां, जिम्ह ससुं नं स्यं तक, जि सुथां मस्यां। म्ह्याय्‌पिं नं स्यं तयागु दु का। पक्का नं थज्याःगु थज्याःगु झीसं सय्‌कः तयादियागु ज्या चाहिँ सुयातं ललं बिल धाःसा चाहिँ फर्नामासिनं स्यंगु थ्व जक धायेगु पति अथे दइ नि, मखु ला जि? दइ। धः मवः, धः वःसा स्यनेगु खः। अथे धायेबलय् जिं नं सय्‌कः वःसां ज्यू। ज्यू, झासँ। झी कर्मकाण्ड सम्बन्धीयागु खँ ल्हाना ला। अले व बाहेक चाहिँ मेमेपति ज्यात छु द? तबलिं काः थनेगु, कल हिकेगु, तले काटाकुटि ज्या यायेगु, जितः छुं हे मयाः धुन। जितः ज्या छुं हे मयाः नं, म्ह्याय्‌पिं नं भौपिं नं स्यनेगु। अले थः छेँ चाहिँ गन ले? थः छेँ दोखा। दोखा धायेबलय् दोलखा भीमसेन। दोखा। अले अनया भाय् पाः नि मखु ला छि? मखु, जि थन भाःत मपाः, धाःगु फुक्कं स्याः, पुइके मफयाक मांपिनिगु भाय् स्याः। अले ग्वः दँ दबलय् बियागु ले थन? जि ला? जितः ग्वः दँ दबलय् हौ, बुरा 14 दँ दौ हला, थासं हया, दुलि तया हल, ङाये मफया। बुरा 14 दँ दमाः, जि 9 दँ दमाः हया, थासं ईं याङा बारा तया, अछियां थनासं जि अछिं जुम्हा जुल का। अले दोलखाय् नं थथे बियाबलय् छितः चाहिँ गय् ताल, लय्ताय् वल? जि दुलय् च्वंगु या, लय्ताय् वल, ख्वाय् वल। छ मचा बुद्धि। अले छिं थन सियालिं थ्व याछेँ त्वालय् छिगु बिया यालिं नसिं थन याछेँ त्वालय् खः ला? याछेँ त्वालय्। जि गनं हे पलाः ल्ह्यये मन्यं, कन्या किति हे वया दुलि तया हमा जि। अले अखे दोलखाय् नं थथे वयालिं अखे न्ह्याइपुसे च्वना कि थथे न्ह्याइपुसे च्वना ले? अम्मा, ससःमांपिसं वाने मधाल, हेका चल च्वने नं न्ह्याइपुसे च्वन, वां मवांक थःछेँ। अले जितः बिया हौ धायेगु चाहिँ छिं स्या? जिं मस्या, ईं यां बारातय् न्ह्याइपुसे स्याक। अले लिपातय् चाहिँ थ्व मेपिनिगु छेँ अमाबौपुं थःत जन्म यायेत तुं अमाबौपुं नापं थन मरु धायेबलय् छितः मनय् गथे मच्वं? जितः उबलय् जि ससःमां नं न्यासि छ्याक तल, अथियां तल। मिजंत नं बांलाः मन्द, वाने ममरु च्वच्वं वां हे मवांक। थःछेँ धकाः हे मवां जि। अले झी बाज्यालिसे नं थें न्हापायापिनि थः घ्वइँ कासा अथे म्हेतेउ, अथे जु? म्हेते मातेउ छुं हे म्हेते मन्या, बरु प्याखं ल्हुयेउ, म्ये हालेउ, प्याखं ल्हुयेउ, म्ये हालेउ का जिगु ज्या हे व का। धायेबलय् थन झी अजि नं झीत म्ये छपु नं हालाः क्यनी ला? म्ये हाले। अजि, हजुर। अजि नं म्ये छपु नं हालाः क्यने माली। गथे हाले व अक? छिके वःपति म्ये न्हापा लुमंसे वःपति न्हापा हालादियापति म्ये छपु नं हाले माली। ज्यालय् च्वनाः नुगः मछिन, धैचा स्वइ, स्वइ, स्वइ। ज्यालय् च्वनाः नुगः मछिन, धैचा छु जुल, छिं जुयां, जिं स्वयां छु जुल धैचा। ज्यालय् च्वनाः नुगः मछिन, धैचा स्वइ, छितः स्वइच्वना, स्व जक स्वया झाये मते जिगु छेँया ज्यालय्। छु जुल मैचा जिं स्वयां बांलाःगु ख्वालय्। थ्व न्ह्याइपुसे च्वंपति म्ये खः। थ्व ग्वःता दबलय् चाहिँ छिं हालादियागु म्ये ले? जि मचांनिसें, मचांनिसें प्याखं ल्हुयेगु, म्ये हालेगु, दरापतय् नं वइ मखु, ससःबु नं वइ मखु। ससःमांपु नं छुं हे धाइ मखु, जितः प्याखं हे ल्हुकातःगु। धायेबलय् न्ह्याइपुसे च्वनागु। न्ह्याइपुसे च्वनागु। अले वाने ममरु का। अले मिजं नं बांलाः, मिजं नं त्वःते ममरु, मिजं नं जितः त्वःते ममरु, जिमि छेँय् सकसितं निम्ह प्यम्ह ब्याहा याये धुंकूगु जुल, जि बुरायात जि हे छम्ह, स्वदा फुत मरु। काय् नं द, म्ह्याय् नं द, भौ नं द, छय् नं द, छुइ नं द, कुइ नं द। धायेबलय् चाहिँ न्ह्याइपुसे च्वंगु जीवन धायेमाल का मला, सदांय्। अतकं हे जितः प्याखं ल्हुये नं म्हस्यू, म्ये हाले नं म्हस्यू, फुक्क व। थ्व बांलासे च्वंपति म्ये लिपा, दिपा लिपा छिकपिन्त हाकनं छकः निं जिमिसं लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः झी अजिबाज्या ज्याझ्वः। थन जिं मेम्ह छम्ह अजि नाप नं खँल्हाय् ताता। अजि, मांफः। बजि भव्य सिधल ला कि? सिधिन का। वय्कः अजि नं दतिनि, छिं नं म्ये हाले अथे प्याखं ल्हुये सः ला? सः, जि मचांनिसें अथे जुयाच्वनागु मखु। मचांनिसें हे अथे जुयागु मति मरु, बुँइ, बुँइ, बुँइ का। बुँइ धायेबलय् छु ज्या याःगु? छु ज्या, बुँइ पालु प्ययेगु, आलु प्ययेगु, वा प्ययेगु। मन्ताबाय् च्वनेगु, अज्याःगु का ज्या। वय्कः अजियात गुदा दबलय् बिया वं, छितः चाहिँ ग्वःदा दबलय् बिया ला ले? जिमित निदा दबलय् बिया वं। निदा। निदा। थःछेँ गन? थःछेँ थन गोमारी तःक्वः। गोमारी। गोमारी। थखेपट्टि न्ह्याइपुसे च्वं ला कि अखेपट्टि न्ह्याइपु ले? न्यखे उछें का। अखे वंसां न्ह्याइपु, थखे वंसां न्ह्याइपु। बाज्या चाहिँ गुलि तक तंगु लुमंतिनि च्वं? बाज्या ला, बाज्यापिं तुतां च्वं लिजुइपुंक। छय्‌पिन्त। आंकाया नायः? आंकाया नायः स्वर्गवास जुल का। न्हापा दबलय्? दबलय् हारांक। म्हुतुलायु, ब्वःबियु, ब्वानेमाः, ज्या मयाः धयु सन्तानतय्‌त फुक्कसितं ब्वःबी जुइगु। छितः नं ब्वःबी या? ब्वःबी। छु जक ब्वःबी? छु जक ब्वःबी, म्वाना मतां ज्या मयात, ज्या सिमरु ला धकाः ब्वःबी जुइगु। झीगु जीवन थथे हे खः ला? छितः गुलि तक सुख वःगु थें च्वं, दुःख गुलि तक वःगु थें च्वं? सुखयां यक्व हे सुख का यात। सुखयां यक्व हे सुख। अले न्हापा दुःख द? न्हापा भचा भचा दुःख द, दुःख दःसां मतक चुलय् नक मतक। न्हापा छु दुःख व छकः कनादिसँ। न्हापा ला? अथे का बुँइ यक्व ज्या सने मं, छन्हु हे दिपा मरु, न्ह्याबलें बुँइ वानेगु, बुँइ वानेगु। थेक एक वोट मरु, सुंक च्वनेगु मरु। व एक दुःख। थ्व धायेबलय् झीसं नयेत याये मखु दुःख जुल का। व लिपा व बाहेकपति झी मेगु छुं दुःखत, अथे बिरामी जुइ, थथे जुल, अथे जुल धायेगु? मरु। ज्याझ्वः झी अजिबाज्या ज्याझ्वः खय्, छिकपिन्त अजिबाज्यापु नापं खँल्हाबल्हा यायेपति ज्याझ्वः न्यंकाच्वं, क्यंच्वंगु खः। अले अजिबाज्यापु नापं हे जिमिसं खँ ल्हानाच्वंगु दु। अय्‌सा झीत थ्व झी अजिबाज्या ज्याझ्वःयात थ्व स्पोन्सर यानाः झीत ग्वाहालि यानादीम्ह सु खः ले? पक्का नं झी अजिबाज्या ज्याझ्वःया स्पोन्सर खः अमूल साउन्ड सर्भिस, मध्यपुर थिमि नं यानादीगु खः। झीत बांबांलाःगु साउन्ड सिस्टम, अले झी भ्वय् ज्याखँय् सभा समारोह, सेमिनारयात चाहिँ साउन्ड सिस्टम माल धाःसा अमूल साउन्ड सर्भिसयात स्वापू तयादी फइ। अन यो फोन ल्याः खः, 9851082231, अमूल श्रेष्ठयात स्वापू तयादी फइ। लिसें लिसें थौंया थ्व अजिबाज्या ज्याझ्वलय् नं अजिबाज्यापिन्त चाहिँ ल्हाः खालि मजुक धकाः चाहिँ मायागु चिन्ह बियादीगु खः। सरगम ड्रेस सेन्टर, मध्यपुर थिमि पाखें बियादीगु खः। वय्कःयात नं यक्व यक्व सुभाय्। वय्कः अन यो प्रोप्राइटर खः, दीपक बज्राचार्य, छिकपिन्त प्याखंया उपति ड्रेस ज्वलं माल धाःसा छिकपिन्सं वय्कःयात स्वापू तयादी फइ। अनया नम्बर खः 9849171456, दीपक बज्राचार्य खः। छिकपिन्त प्याखंलय् माल धाःसा, अले विभिन्न ड्रेसत माल धाःसा वय्कःयात स्वापू तयादी फइ। लिसें लिसें थौंया झी अजिबज्या ज्याझ्वलय् चाहिँ झी अजिबज्यापिनि खँल्हाबल्हा ला छिकपिन्त न्यंके धुंकागु खः, बांबांलाःगु म्ये नं न्यंके धुंकागु खः। आः चाहिँ झी सकलें मिले जुयाः म्ये छपु हालेक जू ला अजिबज्यापिं? ज्याझ्वःखे थाहां जिं छम्ह बज्याके म्ये छक्वःचा हालादीत चाहिँ जिं इनाप यायेत तां। बज्या, म्ये छक्वःचा हालादिसँ। रामया हालेक मजिल ला? ज्यू, रामया वासां ज्यू। भगवान रामया हो। ज्यू। राम बिना मदु जि सहारा, हा दैव शरण वने जि गन। हे रघुनाथ मदु जि सुसाथ, छि बिना नं जगतय् ताइ मखु सुनानं राम बिना। दुर्जनया चुकुलिं राम वनय् छ्वयादिल, दशरथ राजां प्राण त्याग यानादिल। थ्व रामया पति भजन जुल। खय् भजन दक्व हे द्यःया पति नां काये फत धाःसा चाहिँ तसकं बांलाः जुइ। अले झी मनयात नं आनन्द जुइ, शान्त जुइगु। झीसं सदां सुंकरक च्वन धाःसा चाहिँ झीके अथें तुं रोगत दडाये वइ। झी न्हापा जक धायेबलय् हे झीगु सी सञ्चालन जुइगु, अथें तुं थ्व झी म्ये हालेबलय् दिमागय् न्ह्यइपुसे च्वंगु वइ। अले व न्ह्यइपुसे च्वन कि रोगत मदइ खः। ज्याझ्वः अ धाःसा झी अजिबाज्या ज्याझ्वःखय् छिकपिन्सं स्यस्यू अजिबाज्यापिन्त झीसं मायायागु पति छगू छुं नं छु ब्यूगु पति ज्याझ्वः नं ज्वं याउ खः। थौंया झी अजिबाज्या ज्याझ्वलय् चाहिँ अजिबाज्यापिन्त चाहिँ ला खालि मजुक धकाः मायाको चिनो बियादीम्ह भाजु खः दीपक बज्राचार्य। वय्कः चाहिँ ड्रेस हायर सेन्टरया प्रोप्राइटर खः, सरगम ड्रेस हायर सेन्टर मध्यपुर थिमिया प्रोप्राइटर खः। छिकपिन्त नं प्याखंया उपति ड्रेसत माल धाःसा वय्कःयात स्वापू तयादी फइ। वय्कःया फोन ल्याः खः 9849171456 खे स्वापू तयादी फइ। आः चाहिँ झीसं अजिबाज्यापिन्त मायाको चिनो हस्तान्तरण याये जुइ। जिमि बाज्यां मुलय् तयाः कनातःगु बाखं, न्यरे मस्त कने त्यना व हे छपु बाखं। जिमि बाज्यां मुलय् तयाः कनातःगु बाखं, न्यरे मस्त कने त्यना व हे छपु बाखं। पक्कां नं थौं झी याछेँ च्वंपिं अजिबाज्या नाप खँल्हाबल्हा यानाः खँल्हाबल्हा लिसें लिसें ई वं हे मचाल जिमिसं, छिकपिं नाप बया वने मखु ई वये धुंकूगु खः। पक्कां नं झी अजिबाज्या ज्याझ्वःयात थथे माया यानादिसँ, अले सल्लाह सुझाव नं बियादिसँ। थौंया थ्व ज्याझ्वलय् ब्वति कयादीपिं सकल अजिबाज्यापिन्त दुनुगलंनिसें सुभाय् देछानाच्वना। अले स्पोन्सर अमूल साउन्ड सर्भिसयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। अथें तुं हे थौंया ज्याझ्वलय् चाहिँ मायाको चिनो स्पोन्सर यानादीम्ह दीपक बज्राचार्य सरगम ड्रेस सेन्टरयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। झी अजिबाज्या ज्याझ्वः छिकपिन्सं स्वयादी फइ। नमस्ते टेलिभिजन, अथें तुं भादगाउँ टेलिभिजनखय् नं छिकपिन्सं स्वयादी फइ। अले छिकपिन्सं थ्व झी अजिबाज्या ज्याझ्वःखय् स्पोन्सरत नं यानादी फइ। अले वय्कः अजिबाज्यापिन्त नुगः चकांक छिकपिन्सं मायाको चिनोत नं बियादी फइ। थौंयात झीगु ज्याझ्वःपाखें छिकपिन्के जिपु वानेगु उजं फ्वं च्वना, सुभाय्।